ई खुआड़िया ने ठोकबो करे करो। ई खुआड़िया ने ठोक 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 इंगे बाप को नाम निकलवा दोगे। अरे मैं तो खुआड़ा कने कठे बाप को नाम कोनी कढाऊं। तू है काचर छो छो लेके काचरा ने बाप को नाम कढावे है। सूत को दियो सो उतार, विटामिन वे सूत के में, बा सा तू उतार दी। ओहो, उतरे विटामिन। अब खाली बीज बीज बंचे है, ए खार सारो दिन बगबो कर फेर। यांगा विटामिन है, मेरे तो घणो ही जी करे आज जाणी मैं तो रसगुल्ला खा ल्यूं, पण किंगे बाप का खा ल्यूं, मेरे बाप दीनी नी थारे लारे। तीरो बेजा जी करे पीणे खाणे भी, राबड़ी पी ले थाली एक, जको जी सोरो हो जावे। ए, 50 साल तो हो गया मने राबड़ी पीती ने, और कितो पीसूं? देणिया घणा ही देख्या, थारे दिन कंजूस कोनी देख्यो नी। अरे के कंजूस है, इत्ता दिन या तने कोई खाणे पीणे की कोई कमी आई के? थारे दे मारे परिवार को किसी डुओ थोड़ी टूटेड़ो है। मेरे भाई भतीजा ने कह दूं तो आज गाड्यां की गाड्यां दे जावे, रसगुल्ला की, जलेबियां की। अड़ंगो घणो ही खुआ, पण के करूं, जाई जाई कोनी। अरे बावली, बांगी ओड कोनी वे, घर जियां चाले नी, बियां ही चलाणो पड़े। ए, मैं तो भतीजा को लहरा छुचक कर्यो, जणा तो मैं घणा ही रसगुल्ला और जलेबी खाया, पण आज तो मेरे इसी काठी जी में आ रही है, जाणी मैं तो आज गुलाब जामुन खा ल्यूं। गुलाब जामुन? ए, के वे? कदी खायड़ा तो है गुलाब जामुन? मन ठा कोनी, मन तो घणा ही दिन हो गया थारे लहरे। अब मैं तो गुलाब जामुन खास्यो नी, जदी रहस्यो नी, मन तो तलाक दे दियो भलाई। हैं? रे, कुण ले जावे तने बुढ़ापे में? ओह, इतनी बूढ़ी कोनी हुई। ओ तो तई को थार सिर को मिल जीसी मने। देखो की सावड़ होटला में खटी खुआ के तो ल्यासी नी बापड़ो। अरे तेरे बहम बहम है, वो निसर जालो, कोई कोनी ले जावे। अब मन ठा कोनी, ए बड़े थारा कतरे, मन तो ल्या द्यो, नी ना तलाक देस्यूं। तो बे मिले कठे हैं? आज की जनरेशन को थाने के ठा, ई गुआड़ियां ने ठोकबो करे करो खाली। अर खेत उठ जाओ और खेत हूँ घरे आ जाओ। बारे जस्यो जणा गुलाब जामुन को कहता ही दे देसी, जाओ शहर जाइयो जाओ। ठीक है, काल ल्या देस्यूं। क्यों? आज मरे जगह ने काल कद हुए? अरे तो तनिया के मर मर आवे गे, तो की देखेड़ो कोनी गे तेरो? मन ठा कोनी, मैं तो कहूँ अब भी खास्यूं, मैं तो अब का अब भी ल्या के देवो मन तो। नहीं तो ए ओ ल्यो थारो काचर छोलबो करया। अब कठे ल्यार दूं आज ही, काल ल्या देस्यूं। ए भला इता लाल ताता ना हो ना, मैं तो नी घणा ही दिन री, अब तो मेरो रे ओ, मैं तो दूसरो ब्याह कर लेस्यूं, कोई जरूरी कोनी नी मेरे। ठीक है, ठीक है, तू काचर छोल, मैं ल्या के दूं। आज तो गुलाब जामुन ही खास्यूं, काचरा मेल दूं। अरे भाया, गुलाब जामुन है के? अठे क्यांगो गुलाब जामुन है? जणा कोनी है। चक्क्यां की, मशीनां की रा दुकान है, उरे तो इलेक्ट्रिक सिस्टम को सामान मिले सारो, पूरा कोनी मिले। ले, नहीं मिले। हाँ, बोलो ताऊ जी। अरे भाया, गुलाब जामुन है के? हाँ, गुलाब जामुन है ने, एकदम बढ़िया ताजा गुलाब जामुन है, आज की जनरेशन का है। के भाव है? ए, भाव की क्यों चिंता करो, लगा देस्यां थे। थारे 320 रुपया लगास्यूं, थे गुलाब जामुन चाखो तो सरू। 320? अरे थे छोड़ो बीने, गुलाब जामुन चाखो ल्यो। ल्यो, ओ चाखो थे। ते गुलाब जामुन है? ए, गुलाब जामुन चाखो तो सरू। नहीं है के? क्यों रे? केसला, क्या हाल को है? तकड़ा है भाया तो। मारे अठे हनुमान भुजिया भंडार की हर चीज है नी तो की तकड़ी मिलसी थाने। ल्यो, तोल देंगे अबे। कितना दूं? 1 किलो कर दे। 1 किलो? जदी करी बापड़ी डेंटी, गुलाब जामुन, गुलाब जामुन। कर दे, कर दे, 1 किलो कर दे। ल्यो। ल्याओ, ल्याओ। ले बेटा, तेरा पीसा। हाँ, ठीक है। न्याल कर दिया। कठूं कठूं आ जाऊं, गुलाब जामुन ही कोनी देखड़ा। और कांई? उठ गया। के करे दादी? दिखे कोनी, या लकड़ी तोड़ण लाग रियो हूँ। इयां पूछूं, दादो कठे है? हाँ, के काम हो दादा हूँ? दादा कनूं तो झूंपड़ो छुआवा म्हारलो। क्यों? दादो कोई थारे झूंपड़ा छानतो फिरे के? दादा को और कीं काम कोनी के? तो दादी, दादो गयो किन्ने? ए तेरो दादो आज बाजार गयोड़ो है, मेरे खातर गुलाब जामुन ल्याण ने। आसी कणासी? ए कद तांई आओ भले? कोनी चाहिए झूंपड़ा झांपड़ा। वाह दादी, काठो राख दादे ने। हाँ, तू जा, जा। देख तू, बापड़ो डैणियो कित्तो चोखो है, हैं? गुलाब जामुन को कहता ही शहर उठ गयो। मर जाण जोगड़ो ने तो ल्यासी, नी तो मैं बीने तिलाक देसूं आज। गुलाब जामुन तो खा गया, मीठा मीठा देख देख। चाखणो एक बंच्यो है खाली। जे घरे जीस्यां तो खा लेई बाबट। लाख और दे देसी। किंगे तो पेस पड़ जीसी बात कड़े किंगे और किंगे उड़ जी। आजकल घणा ही ले जाण वाला। ये बूढ़ी और ते जवान हो। आपणो के सी। ले मुंह है नी। दुनिया घाल लिया। ये फाफड़े भी नहीं। गुलाब जामुन कठूं ल्यावां। अरे, ऊँटियो खड़ी है नी। कान सुणी तो है। ले चालां दिखाई। लात मत मार दे ऊँटे। मारण तो बाई घणी है, तू हो जा न्याल गयो, ए पड़्या ही नी। गुलाब जामुन सा। भाई के जाणसी, ए गुलाब जामुन ल्यार दिया। ले, ले, तू तो चर ले, मैं तो आज नी गुलाब जामुन ही खास्यूं। हाँ, आ गया। हाँ, लिए आ गया। हाँ, लिए, ले। ए, पाणी काठा छल्या पड़्या है। हाँ, तो पाणी तो ढोला ही है, तो है, पाणी काठा भरेड़ा ही है। कलर तो थोड़ो उडेड़ो सो लागे मने। मैं खा के थोड़ा चेक करूं। हाँ, देख ले। हाँ? क्या? क्या के चोखा है? है तो चोखा, पण हमारे यहाँ खाती कैसी सुगन की आवे है वो? अरे, आजकल की जनरेशन का है। यहाँ के जणे मेरे मुंह यहाँ लिपड़ो लिपड़ो सो गयो, ठीक है, ने मैं नहीं, मैं तो है। हाँ, जा, जा। मन्ने सिखाओ आजकल की जनरेशन को, आपड़ी खाए मीणा।